कइसे रे बेंदरी, तैं मोर लइका ला एकदम अपन बस म कर डरे हवस। कल रात कन समोसा लाय रहिसे, फेर मस्त चुपे चुप खात रहे, अउ कहत रहे, "डोकरी ल झन देबे, डोकरी ल झन देबे," कहिके। रोगही मोरे घर म मोरे बर तैं ह 10 ठो बुता तियारथस, अउ मुही फुसलाथस, अउ मोरे बर दुभेदिया करथस रे। अइसे बात नो हवय डोकरी, तैं ह एक कन समोसा खाथस, 10 घी तल पोकर रही जाथस। तेकर सेती मैं तोर टुरा ल केहेंव, झन देबे डोकरी ला कहिके। वाह रे बेंदरी मुंह के, मोला पोकर्री कहाथस रे। मैं हा अपन समय म कई ठो रसगुल्ला, कई ठो समोसा दबा दंव मैं हा। मोर खखौरी म नइ आवत रहिस तुमन ह। आई भागा, घर म नइ हे का वो, थरहा ला अलगे रहिथन धान के। खाली होगे, चलो ना दाई, जाबोन, चार दिन लगा के आ जातेन वो। अरे मेचकी मुंह के फदामा, तोला हमन ह बनिहारिन भुथियारिन बरोबर दिखथन रे, जेन तोर धान ला लगाए जाबो हमन ह। अइसा कुछु बात नइ हे वो, खाली होहा त थरहा लगा देतेव, दू चार पइसा तुम मन कमा लेतेव, अउ मोरो काम हर हो जतिस। तेकर सेती पूछत हंव, चल थरहा लगा जातेव दाई, त मोर काम हर हो जतिस। अउ देख ना, रोगहा पानी घेरी बेरी, घेरी बेरी गिरथे, अउ नइ गिरे त फेर टेड़ देथे, गिरबे नइ करे, सुक्खा हो जाथे खेत खार ह। त चला दाई, जुर मिल के लगा देतेन वो। चल ना रे डोकरी, धान ला लगा के आबे, बइठे बइठे खात मोटावत हवस, पदई मारत हस। ले ठीक हे त जाबो, चलो धान लगाय ला। एक दिन के लेकिन मैं 250 लहूं भइया, एका ले कम म काम नइ चले। त 250 कहिथस वो भागा, मैं तो 300 दहूं वो, त जाके मस्त कमा दे। लेकिन भई बनिहार मन ला कभी रोहर बैठन जाथस, तहां ला बोल मार फसकरिया के बइठ जाथस। अउ सब बनिहारिन मन जगह वह कहानी किस्सा सुनात रहिथस। तेन बात के मोला डर हे तोर भई। अइसे कुछ नइ हवय वो, त टेंशन मत लेबे ना भई। आजकल मोबाइल के जमाना आ गे वो, कोन कहानी किस्सा सुनही रे दाई। ए रोगही बनिहारिन मन हा घलो अति करथे, अतेक पइसा दे दे के बुलाबे ई मन ला, तब समय म आवय नहीं। देख ना, बेरा ह ऊ के चढ़ गे हे, अभी मन के एको झन के पता नहीं हे। चल भागा, बनिहार म आय हस कि तैं घूमे ला आय हस? कहे रहेंव ना 7 बजे आबे कहिके, अउ तैं 9 बजे चढ़ गे बेरा ह, तब तुमन हर आवत हव सास बहू। देख वो दाई परेमिन, तैं हमर सास ला कुछ झन कहि, घर म हमन कतनो झगरा नइ होन, लेकिन बाहर आ गेन ना, त दूनों जब एके हो गेन ना, बड़े बड़े हमर जग पूरा नहीं। लेवा ना, जल्दी जल्दी करबो भई, चल घर जाबो ओती बर।